जी नमस्कार प्रणाम दोस्तों, कैसन बानी जा रहा लोग। उम्मीद बा कि मस्त होकम जा, स्वस्थ होकम जा। और एगो भोजपुरी इंडस्ट्री से चौंकाने वाली खबर निकल के आ रहा बा कि अब पावर स्टार पवन सिंह जी के धक्का धक गाना आई। हम नहीं कहत, बल्कि पावर स्टार पवन सिंह जी के म्यूजिक डायरेक्टर प्रियांशु सिंह अपना पेज से पोस्ट कैले बने। आज से रिकॉर्डिंग चालू हो गई। लोकगीत के दबा के गाना आई, दबा के प्यार दी जा, भूकंप लिया दी जा, जय भोजपुरी। तब आई लोग पावर स्टार पवन सिंह जी के दबा के गाना आई। और हम बता दी तहनी लोग के कि हई जौन गाना के पोस्टर रिलीज भई रहे धनिया ये जान, तो अभी तक एक गाना के टीजर नहीं के आइल। और विजय चौहान लाइव आके बोले रहे हाँ टीजर शेयर भी हम कर देले बानी। काल सवेरे 11 बजे आ रहा बा। रउआ लोग से हाथ जोड़ के नहीं हो रहा बा कि वो गाना के अपन प्यार दुलार आशीर्वाद दिलो। तो 11 बज के कब्बे अब बीत भी गईल, तो लेकिन अभी तक एक गाना के टीजर ना आइल। तो हमरा तो ऐसा लागत है कि जौन एक गाना बा धनिया ये जान, एकर अभी पूरा तरह से एडिटिंग भइल नहीं के, एकरे वजह से टीजर ना आइला। लेकिन आज शाम या रात तक एक गाना के टीजर कंफर्म बाजे आई तो आई। और कल सुबह 6:45 में उषा फिल्म से रौरा लोग के ई गाना धनिया ये जान फुल सुने के हो सकता जे मिली। घरवा से बानी परेशान, तबे जे खाती आइल बानी धनिया ये जान।